जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आप मन ला थंबनेल टाइटल देख के पता चल गिस होही कि आज के वीडियो में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ कि मोर पति देव ह कहाँ कहाँ घूमे फिरे हे तेला। तो वीडियो में बने रहू संगवारी हो लास्ट तक। वीडियो अच्छा लागी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू, है ना। और ओहा थोड़ा हिंदी में भी बोले हे बीच बीच में, काबर कि हिंदी बोले के ज़्यादा आदत हे ओला, थोड़ा सा हिंदी शब्द के प्रयोग ला। तो बाहर जगह जाए रहिबे तो हिंदी शब्द भी निकलथे, है ना, अपने आप मुंह से। जगह देख देख के लैंग्वेज चेंज हो जाथे इंसान के। तो हिंदी और छत्तीसगढ़ी दोनों मिक्स मिलही आप मन ला ब्लॉग में। तो ब्लॉग ला पूरा देखू। अगर ब्लॉग ह बहुत ज़्यादा लंबा हो जाही तो मैं आधा ला नेक्स्ट पार्ट में डिवाइड कर दूहूँ, दो तीन पार्ट, दो पार्ट में कर दूहूँ। और काबर कि कहीं भी जाए रहिबे संगवारी हो घूमे फिरे बर या फिर तीज त्योहार रहिथे तो कॉमन सी बात है वीडियो लंबा हो जाथे, तो फिर एक साथ सब ला हमन दिखा नहीं सकन, है ना। ज़्यादा से ज़्यादा 20 मिनट की वीडियो बना सकथन, ओकर से ज़्यादा लंबा नहीं कर सकन एडिटिंग करे के बाद। तो चलो वीडियो ला स्टार्टिंग करथन, वीडियो में बने रहू लास्ट तक। मिलथन संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, अभी हमन, मतलब मैं हाँ भाटापारा में, और ये आ चुके हैं ट्रेन। हाँ, अभी रायपुर जात हूँ और रायपुर के बाद फिर कल सुबह निकलबो एयरपोर्ट के लिए। तो चलो मिलते हैं आगे। ठीक है, कैब बुक कर लिए हैं और मैं जा रहा हूँ अपने भैया के घर। रायपुर की मज़ेदार बात ये है कि हम बाइक भी बुक कर सकते हैं। चलो, नज़ारों का मज़ा लेना। गुड मॉर्निंग संगवारी हो, जय जोहार। तो मैं तैयार हो चुके हूँ और मोर बैग भी तैयार है। और अभी देखो 8:45 बजत हे, शायद नहीं दिखत होही। तो अब मैं जाए बर तैयार हो गए हूँ और आगे रास्ता में मिलहूँ, ठीक है। तो चलो मिलते हैं। पहुंच गए हवे माना एयरपोर्ट। तो रिमझिम रिमझिम से पानी गिरत हे हल्का फुल्का, काबर कि पानी बरसात के दिन हरे संगवारी हो। तो चलो पहुंच जाही, ओकर बाद दिखात हों आप मन ला। संगवारी हो, पहुंच गया फाइनली, भीग चुके हैं लेकिन। और यहाँ पे होथे अभी सिक्योरिटी चेकअप, देखो लाइन लगा हुआ है। तो चलो सिक्योरिटी चेकअप के बाद मिलते हैं। संगवारी हो, फाइनली सिक्योरिटी चेकअप पूरा हो गया है। अब हम लोग वेब चेक इन के लिए जा रहे हैं और वहीं बैगेज का भी एक्सरे होगा, ठीक है। तो देखो कैसा दिख रहा है लुक, मस्त है। तो चलो आगे मिलथन। यहाँ पे बैग चेक होथे, एक्सरे करे जाथे कि कोई हार्मफुल या मेटल चीज़ तो नहीं रखे है, ऐसे करके। तो हमन भी आबो। और यहाँ पे अगर मोर ये जो बैग है, अगर 15 किलो से ऊपर होही, जो कि नहीं लगत हे मोला, तो ओला वहाँ भेजे जाही नहीं। तो देख सकते हो कितना लंबा लाइन है। उधर देखो, बैगेज काउंटर है। एकरे सेती जो है ना, मतलब 2 घंटा पहले बुलाए जाते हैं वहाँ, ताकि बहुत सारा प्रोसीजर फॉलो करना पड़ता है। देखो कितना सारा भीड़ लगा हुआ है। तो चलो चेक करा लेते हैं, उसके बाद मिलते हैं। तो फाइनली हो चुके हैं बैग कंप्लीट। तो जल्दी से हमर मन के स्कैन होही, जो बैग पकड़ा हूँ ऊपर और बॉडी स्कैन होगा, उसके बाद चलेंगे गेट नंबर 4, ठीक है। और भाई वहाँ पे खड़ा है, चलो बाय। यहाँ पे चलत हे अभी सिक्योरिटी चेकअप, यहीं जाना पड़ही संगवारी हो हमन ला। लैपटॉप, जितना भी ब्लूटूथ है सब बाहर निकाल के रख दिया, चेक करके। तो वहाँ पे स्कैन करते हैं एक चीज़ को। देखो कितना लंबा लाइन लगा हुआ है। देखो बड़े भाई खड़े हैं। अउ फाइनली अब जाए लगही लगत मोला। वो देखो छोड़े ला आए रहिस हे। और यहाँ से अब मैं सब चीज़ हो गई, गेट नंबर 4 में जाहूँ। तो अभी भाई ला छोड़ के गेट नंबर 4 में जात हन। फाइनली आप मन ला दिखात होही इंडिगो के फ्लाइट। पानी बॉटल ले लेते हैं, पानी जरूरी है क्योंकि, और एक आध कोल्ड ड्रिंक वगैरह ले लेता हूँ, फ्रूट जूस जैसे। तो चलो, ओ संगवारी हो, देखो एक फ्रूट जूस ले हूँ मैं अनार वाला, और एक पानी बॉटल जल के, जल कंपनी के है, और एक कतना के बिल बने देखो, 160 रुपया के। अभी गेट खुले में 10 मिनट बाँचे हैं, तब तक मैं आप मन ला एयरपोर्ट के अंदर सैर करा देता हूँ थोड़ा से, है ना। देखो जबरदस्त नज़ारा है। मैं रियर कैमरा से दिखा रहा हूँ, ठीक है। उसी के बाद अच्छा है कि हमारे छत्तीसगढ़ के संस्कृति है ना, बस्तर के जो वास्तुकला है, ओला दिखाए गए हैं। वाह, देखो, ये है हमारे भारत देश, इंडियन फ्लैग, तिरंगा। देखो, कितना जबरदस्त दिख रहा है। पे एक प्लेन जा रहा है अभी। देखो, ये इंडिगो अभी जस्ट निकला था। संगवारी हो, जो ये प्लेन आप मन ला दिखत हे, जो सामने ये दे आवत हे एती बर, वही में जाने वाला है, है ना। तो वीडियो में बने रहू, अउ आप मन ला दिखाहूँ मैं आगे वीडियो, जो जो शूट करे हों सब ला। तो ये देखो, ये वाला प्लेन है ना, जो आगे हवे एकर खड़े हवे, तो ओमा जाही मन हा। तो चलो, वीडियो में बने रहो। ठीक है, क्योंकि गेट नंबर 8 में है हमर मन के फ्लाइट, 4 नंबर क्लोज हो गए हैं, पानी गिरा तो ओकर सेती गेट नंबर चेंज हो गए, तो अभी 8 नंबर में जात हन, ठीक है। गेट खुल गया और अब हम लोग प्रस्थान कर रहे हैं उस पर मिलकर। फाइनली गेट खुल गया। तो ये देखो ऊपर से एयरपोर्ट के नज़ारा, नीचे में कैसे दिखा था, है ना। और एती बर भी लाइन लगे गेट में जाए बर, ठीक है। तो चलो लाइन के वेट करते हैं। रानी बोला थे कॉल करे बर, तो मैं कॉल कर लेता हूँ एक बार ओला वीडियो कॉल में। यहाँ से जाना है और वहाँ आपके सीट नंबर में बैठ जाना है। फाइनली सब चीज़ पार करके सिक्योरिटी विक्योरिटी, अब हमन आ गए हन यहाँ एरोप्लेन में बैठे बर। तो पर बहुत अच्छा है। हाँ। ये देखो, आप मन ला फ्लाइट दिखाथे कि नहीं? ये जो फ्लाइट है ना, ये वाला, वही में जाबो अभी। बहुत ज़्यादा पानी गिरा थे, तो चलो चलते हैं। तो संगवारी हो, चलो आप मन ला कैमरा ला घुमा के एक बार पूरा दिखा देथन अंदर से नज़ारा। तो ये रहे, देखो बहुत दूर तक है ना, तो चलो बने रहो। फाइनली ये है 7A हमारा, हाँ, विंडो सीट। तो देखो नज़ारा, ये कैबिन बैग है, कैबिन काउंटर है, यहाँ पे जितना भी कैबिन बैग है ओला रखे जाते हैं। और लंबा है, बहुत ज़्यादा है। वो सामने में है 7 नंबर सीट और आगे बहुत ज़्यादा लंबा है, तो आगे ना जाके अपन अपन सीट की तरफ चलथन। ठीक है, पानी गिरा थे तो विंडो सीट के कोई मतलब भी नहीं है। संगवारी हो, प्लेन उड़ान भर चुके हे, स्टार्ट हो गए हे। तो धीरे धीरे आप मन ला लेके चलबो ऊपर की ओर, खुला आसमान में पूरा नज़ारा दिखही आप मन ला नीचे से, कितना सुंदर व्यू आथे। अउ आप मन ला पूरा व्यू देखाए बर ही विंडो सीट बुक करे रहिस हे, ताकि आप मन भी नज़ारा के मजा ले सको। और बारिश होत रहिस हे रिमझिम रिमझिम, कांच में आप मन ला बूंद बांद दिखत होही संगवारी हो। तो देखो रायपुर शहर के नज़ारा कितना सुंदर दिखत हे, है ना, ऊपर से बहुत खूबसूरत दिखत हे। और थोड़ा धुंध भी, काबर कि बारिश होत रहिस इसी कारण से। और एती सब पैसेंजर मन ह आराम से लेटे हवे। तो देखो संगवारी हो, बादल के नज़ारा कितना खूबसूरत दिखत। और जतनी ज़्यादा ऊंचाई में आगे और बढ़त जाही ना, तो व्यू और सुंदर होत जाही। आप मन ला आगे देखे बर मिलही। देखो पलहरा मन ह एकदम सुंदर दिखही। देखो बहुत अच्छा, जे मन वहाँ पास रहत होही, ओमन ओ पल अउ ज़्यादा अच्छा से महसूस करत होही, एकदम खुशी मिलत होही कि कितना अच्छा लगत हे करके। तो व्यू बहुत सुंदर हे संगवारी हो। और चलो आप मन ह ब्लॉग में बने रहू, आप मन ला ओ आगे इसने व्यू देखाहूँ मैं ह। तो चलो स्टार्टिंग में से दिखाता हूँ। एती मोर पति तो बैठे हे, ये देखो अपन भी थोड़ा वीडियो लेवत हवय और साइलेंट हे, कुछ बोलत नहीं है, काबर कि ज़्यादा बातचीत नहीं करना रहा। तो ये देखो और ऊंचाई में आए के बाद कितना सुंदर व्यू दिखत हे, है ना। तो लेयर वाइज लेयर, तो पलहरा मन ला देखो कितना खूबसूरत दिखत हे बादल मन ह। और आगे अउ दिखाहूँ आप मन ला कितना खूबसूरत होते जाही, होते जाही। तो ये देखो, वाओ, सच में यार बहुत सुंदर लगत हे। ये देखो, अउ आप मन ह कोन कोन ह ये पल ला जी चुके हो, कमेंट में बताहू संगवारी हो। मैं तो कभी मतलब रियल में नहीं करे हूँ, मस्त ये दे वीडियो के माध्यम से देखत हूँ, वीडियो में देख के ही इतना खुशी मिलत हे मोला। और रियल लाइफ में भी सच करहूँ ये चीज़ ला मैं ह बहुत जल्दी महूँ ह। तो ये देखो जूम करके भी दिखात हे, और यहाँ पास तो देखो और ज़्यादा सुंदर दिखत हे ना, नीचे ऐसे लगत कि मतलब समुद्र जैसे लगत हे, समुद्र के जैसे, लेकिन वो समुद्र नहीं रहिस, तो पूरा बादल हरे संगवारी हो। और बीच बीच में अपनो वीडियो ले हेबे हे, ये देखो, है ना, कुछ बोलत रहिस हे लेकिन कुछ सुनाई नहीं देत रहिस, एकर सेती मैं ह अपन वॉइस ओवर करे हवो संगवारी हो। और बहुत कम टाइम में पहुँच गया, और अभी प्लेन ह लैंडिंग होवत हे और अभी हैदराबाद पहुंच चुके हे। काबर कि हैदराबाद पहुंचे के बाद संगवारी हो ओकर नेक्स्ट प्लेन हे, काबर कि वो आगे अउ जाही, कहाँ जाने वाला है, कोयम्बटूर। आप मन ला बता देथो कि मोर पति देव कोयम्बटूर जात हे, है ना। अउ आगे नेक्स्ट पार्ट में आप मन ला देखे बर मिलही, वहाँ के भी दर्शन होही, तो वीडियो में बने रहू। और प्लेन ह अभी लैंडिंग हो चुके हे, तो सब पैसेंजर मन ह उतरत हे, एक एक करके यात्री मन ह, हैदराबाद में लैंडिंग कर चुके हे प्लेन ह। तो चलो ब्लॉग में मजा लो आप मन ह। और बहुत कम समय में पहुँच भी गए, 1 घंटा या 1.5 घंटा लगिस हैदराबाद पहुँचे में, 45 मिनट, 45 मिनट तो लगिस हे, ऐसे बताइस मोला कि 45 मिनट में हैदराबाद पहुँच गए हो, छत्तीसगढ़ से हैदराबाद। तो चलो वीडियो में बने रहो। ये कुछ बोलत रहिस लेकिन कुछ सुनाई नहीं देत रहिस संगवारी हो। तो आप मन ला ये जब नीचे उतर जाही ना, ओकर बाद में हाँ बोलही कुछ बातचीत। हैदराबाद एयरपोर्ट संगवारी हो। तो चलो रियर कैमरा दिखाता हूँ आप लोगों को। देखो क्या नज़ारा है एकदम। Exit door. Rajiv Gandhi international airport. जबरदस्त एक्सपीरियंस। संगवारी हो, तो आप मन देख लियो वीडियो ला, बीच बीच में मैं ह वॉइस ओवर करे हवो, काबर कि वहाँ बहुत ज्यादा जगह में कुछ मतलब ऐसे वीडियो शूट कर रहिस हे और बैकग्राउंड आवाज बस आत रहिस, तो मैं वॉइस ओवर करे हूँ संगवारी हो। तो आप मन वीडियो ला देखे हो तो कैसे लागिस, और आधा जो वीडियो छूट गए हवे ना, ओला मैं आप मन ला नेक्स्ट पार्ट में दिखाऊँ। तो मिलथन नेक्स्ट पार्ट में, नेक्स्ट वीडियो।